नंदी तरी म गड़े हे पाखना रे। वाह दे। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज बिहनिया बिहनिया के बेरा में मैं सुत उठ के देखे हूँ कि सीटी बाजत रहिस, त गली साइड निकल के देखूँ कि का के सीटी बाजत हे, त मोला नहीं पता रहिस कि ही सीटी बाजत हे। ये वाला सीटी बाजत, देखो कचरा गाड़ी वाला। अउ दादी ह बजात हे जोर जोर से, काबर के कचरा लानही कहिके। अउ संगवारी हो, एमन ला देखो, एकर उमर मन ला देखो, अउ ये गाड़ी चलाते हुए देखो, ए हरे हमर बड़ी माँ, ए हरे दादी, ए हरे बड़ी माँ, ये बड़ी माँ, ये बड़ी माँ, सब झन ह। अउ एकर कचरा गाड़ी देखो, जो शासन के तरफ से मिले हे नी, अउ शासन के तरफ से ये बता तुमन ला का का मिले हे? का कमी? शासन में हमला कुछ का मिले काहीच नहीं दे हे बेटी। सरपंच ह अपन कहा ले कहे तो 2000 पैसा दे देथे महीना में। हाँ। अउ बांधेन कथे भाई नहीं जानन उहू ला। त एक एक झन ला 2000 दे नहीं, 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 नहीं। सब झन पाँचों 2000 ला, हमला कुछ नहीं मिले। अच्छा। यहाँ तक के हमला हाथ में पंजा भी नहीं दे हे। एला एक दूसरा इंसान दे हे, तेले मन लगा हे आज। बस अइसने के। त मास्क भी लगा करो, मास्क। कुछ नहीं दे हे। अच्छा। कुछ नहीं दे हमला। नहीं दे हे। अउ बाहरी के, अउ धमेला मन ला दे हे। बाहरी दे, बाहरी धमेला दे। अच्छा, मतलब, ऐसे समझ जाओ कि एमन ह एकदम निशुल्क काम करत, लेकिन बहुत अच्छा काम करत हे। लेकिन मोर हिसाब से एमन ला देना चाहिए, ज्यादा नहीं दे, थोड़ा बहुत देना चाहिए, लेकिन देना चाहिए। अब अकरो मन के उमर ला देख सकथो, अउ एकर मन के रिक्शा चले भी देख सकथो, या बड़ी माँ चला डालत हे कि नहीं? मतलब ना, ओ साइड ना, एमन धक्का देवत होही, तेकर सेती चलात होही ना। ये देख ना। ओती ल काबर देखथस, एती ल देख ना, इकर मन नहीं करत। त मतलब, कुछ देना चाहिए, इसे हिसाब हे नहीं अपन के। नहीं वो, कुछ देना चाहिए, इसे हिसाब हे। मिलही ना, थोड़ा बहुत मिलही, वही का बनी। आन बड़ी माँ, आना, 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 आना। दे, सीटी बजाना वो। आना। चल, चल, सीटी बजा। आना। ये दे, ये सीटी वाली हरे, ये चलैया हरे, मन धक्का देवैया हरे। अउ कचरा वाला इसने साफ करके लेगथो कि घरो घर से आथे? साफ करथे। घरो घर के आथे, चौक मन में रथे, ते मन ला जोड़थन। मतलब बहुत अच्छा ही काम हवे। साफ घलो करथन भाई। मंच मन ला। ओकर दाई हे, ओकर ददा सिट्ठी मारे बर देगा। देख, देख, देख। कुछ बोलना है? अंग्रेजी के लइका हे, हिंदी के, छत्तीसगढ़ के। मिलही ना, आराम से मिलही, धीर से मिलही। बोल, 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 पेट ला देखाथन, त सरपंच ह घलोक नहीं घुटक सके। आय? अउ ऊपर से हमला कुछ नहीं मिले। हाँ, सही बात हे, जे बस साफ करथे ना, ओमन ला कपड़ा मिलथे या फिर साड़ी मिलथे, कुछ दस्ताना, मास्क, काबर कि कचरा साफ करना ना मामूली बात न हरे, बहुत तरह से दुनियादारी गंद। मोजा, जूती सब मिलथे, सब ला जानथन, लेकिन हमन ला देच नहीं, का करे? गाँव में नहीं मिले। साल भर हो गए गाड़ी चला, गाड़ी चलात हन, लेकिन हमन ला कुछ नहीं मिले, ना कुछ नहीं। करीबन 1 साल हो गए। साल भर हो गए। हो गए, ज्यादा हो गए, ज्यादा हो गए, ज्यादा हो गए, लेकिन साले भर ला कही दे। निच्चट नहीं, हमारा 5-6 साल हो गए चला। अरे दादा रे। तब तो रेंग। का देव ना, टूरी रिक्शा वाली, टूरा रिक्शा वाली की के। तो ये गाना बड़ी माते तो अच्छा अच्छा गाना गाथा। कुछ नहीं है। ये रिक्शा चले है, चला के नहीं करते, मैं रिक्शा वाली, कचरा जोरैया, मैं रिक्शा वाली। मने कहाँ से वो बबल डर रात हुई, देख डरी मोबाइल में तो जो डरी देखी। अब तो ये बता, कुंवारी में ते साइकिल चला तो नहीं चला? नहीं चले। त ते कैसे अतका दन गाड़ी धर रहे या? दू झन धरे हन ये ले। अउ एक नहीं चलाए मन या कोई झन। अउ एक कचरा ल कदे कर लेगहू? मतलब गौठान हा। मतलब ना, करीबन हमर गांव से ना गौठान हे 1-1.5 किलोमीटर करीबन होही। अउ एती कचरा मन ला सकेल के उहाँ तक लेगना हे, उलदना हे, ओकर बाद आए के बाद सरपंच घर भात खात हों ने। नहीं, कैसे? बैठ नहीं कहा, बैठ नहीं कहा। ए, या शासन डाहर ले त चाय वाय पियात होही त कथों। कोनो दिन कहीं पर चल देबो त नहीं दे। तुम्हार घर आन ते मही ल पिया दो। देवसिया मही। हमर माँ भी आ गे मही बेच के, जल्दी आया। मही ल पिया दे शांति। ये, का वो चप्पल बने? ये हे, गुरपति मही पूछत रहिस हे, रहिस हे। हबे, मोर बर राख ना दे ना। मैं कचरा वाली मन बर कुछु कहीं बोल तो। बोल तो यार, ये मतलब बोले नहीं आप। बोल। का बोलहूँ संगवारी हो, एमन खुद गाना गातिस, गाड़ी वाला आए हे घर से कचरा निकाले। हाँ, बोल ना, अब एमन ला गाना गाना नहीं आते, मैं हूँ का जानो संगवारी हो। ते मही वाली हरे त कैसे चिल्लात हवे जात हवे। मही वाली आए घर से टिफिन निकालो, ऐसे दिखत हे। डालथन जरूर, लेकिन गाना गाना नहीं आए। आए। त सीटी के जगह एक ठो माइक मांगहूँ ना, तहन सीटी बजाए नहीं लागे, सीटी। बेटी उही डहर बोल। नहीं, माइक में थोड़ा जल्दी सुनतिस ना, वो सीटी में काक सीटी, काक सीटी, सीटी पर में घलो भूख लागत होही ना दादी। तेंदू सार के लाठी संगी। अउ सेर सेर घीव खाए। हाँ। कृष्ण चराए गैया रे, फेर लैया छोर मताए। वाह। वाह। संगवारी हो, देखो, यहू मतलब, हमर मन के स्टाइल वाला थकासी लागथे, नहीं त इसने चला देथे, नहीं त इसने। बस मोर दादी, एक ठक अउ, एक ठक अउ, मात्र एक ठक अउ, एक ठक अउ। ए ना, तुमन इसने नहीं नाचत कूदत जाए करो त थकासी नहीं लागे, भूख नहीं लागे। मोटियारी, मोटियारी हन ते नाच डारबो। हाँ, भूख घलो नहीं लागे तहन इसने में। इही का पाँच रहे अभी चे। लेना है, सरपंच घर जाहू, इसने कुछ कही है से तान दी। अभी पेंडिंग में होही नाही अभी। एमे लेगत जाहू ना, हिना करात जाहू, उसने करत जाहू ना, तब सब ह जानही कहा तुमने। अउ वो धान सिंह कर ये रईपुर के ऋषि मुनि भैया। अरे रे। रईपुर के ऋषि मुनि। हई। अउ उदरी के शिव रे। हई। धमतरी के बिलाई माता खुशी राखे जीव रे। वाह। वाह, दे बिन बाजा कतका बज। तो हम आही तब तो। निया ते का करबो? सरकार देखी, वाला देखी। तो सरकार देखे, दरबार देखे। अब बुढ़ात के है, कचरा गाड़ी निकालत हन। देखे। ले, मोर बेटा देखी ना मोबाइल में। तो का होता? सब झन देखे। देखाबो कि के कूदत हन। भरे गाँव जोरातराई संगी। अब घर घर फर गे मखना रे। देख के गाड़ी चला संगी, तरी म गड़े हे पाखना रे। वाह दे। बड़ी माँ तोला बोलत हे, देख के चलाबे। देखो संगवारी हो, एमन किस टाइप चलाथे, पीछे से दी धक्का, वाह दे। बड़ी माँ ते तो करहा भूखा जात हवे ये। ये इस टाइप के चलाथे, पीछे आगे पीछे से दो झन देथे धक्का, पैडिल वाली पैडिल मारथे नहीं। ये इस टाइप। अभी पोरा आवत हवे, तेकर सेती बेचत हे। कहाँ रे वो नंदिया बइला पोरा जाता, चुकी पाना, वो हमन तो बड़े बड़े बाढ़ गए हन, पहली चुकी पाना खेलत रहे। बड़ी माँ मोर बर लेबे का? हाँ बेटी, लुहूँ, रुक ना, पोरा तीर में लुहूँ, अभी फोड़ डाले। वाह। अभी फोड़ डालबे कथे। अभी तो लंगुरवा मन फोड़ डाले। तो बाद में लेबे। तहन उही में रांध रांध के तुमन ला भात सक दूहूँ।